सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जगह जगह होइल वंदे मातरम के सामूहिक गान। एशिया महाद्वीप में सबला खुशहाल शहर है मुंबई। औरंगाबाद के चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि बिहार के जनता चाह है कि यहाँ कट्टा के सरकार न बने। गृह मंत्री अमित शाह कहलन, जरा भी गलती होयल त फिर से बिहार में जंगल राज लौट आवत। विपक्षी नेता राहुल गांधी कहलन, नीतीश मोदी बिहार के देश के मजूर बना के रख देलन। उन्हें तेजस्वी यादव कहलन कि जे हमार सरकार बिहार में बनल त खत्म कर देम राज्य से बेरोजगारी। पटना एयरपोर्ट पर इशारा में सांसद रवि किशन तेज प्रताप के भाजपा में आवे के न्योता देलन। सुप्रीम कोर्ट कहलक कि लावारिस कुत्ता के आश्रय स्थल पर जल्दी भेजल जाए। बड़हरा में वोटिंग के वीडियो बना के फेसबुक पर डाले के जुर्म में राजद प्रत्याशी अशोक समेत 10 पर मुकदमा दर्ज कैल गेल है। दिल्ली हवाई अड्डा पर एटीसी प्रणाली में खराबी से 300 उड़ान होए लेट। फ्यूल खत्म होवे से निरहुआ के हेलीकॉप्टर प्राणपुर विधानसभा के आजमनगर में फंस गए। कुपवाड़ा में दूगो आतंकी के मार गिरावल गए है। गोरखपुर में 99 लाख रुपया नगद पुलिस कैलक है बरामद। फ्रांस के म्यूजियम में हो गेल चोरी। एकरा में राजा महाराजा के गहना के अलावे फ्रांस के संस्कृति हल शामिल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप जल्दी भारत के यात्रा पर आ सकहत। दक्षिण कोरिया में बिजली संयंत्र के टावर ढहे से 3 आदमी के है मौत के खबर। इंडोनेशिया के एगो स्कूल में स्थित मस्जिद में धमाका होल, जेकरा में 55 लोग हो गए घायल। एलन मस्क के वेतन एक दिन के $1 ट्रिलियन है। पाकिस्तान अफगानिस्तान के बीचे फिर से गोलीबारी हो गई है जारी। गया जी के डीएम शशांक शेखर कहलन कि ई बेर मतदान के प्रतिशत 75% तक गया जिला में बढ़ावल जाए। इमामगंज के बोदिया जंगल से पुलिस बल हथियार के साथे बड़ी मात्रा में तार बरामद कैलन है। इमामगंज के सलैया पंचायत के कुछ गांव वालन वोट के बहिष्कार करल चाहलन, बाकी वीडियो के समझावे पर वो मान गेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे 5वां और अंतिम T20 match आज है। भारत 2-1 से आगे है। दक्षिण अफ्रीका पाकिस्तान के दूसरा का एक दिवसीय में हरा के मैच 1-1 के बराबरी पर ला दिलक है। भारतीय हॉकी के 100 बच्छर पूरा होने पर वर्षगांठ मनवल जा रहा है। समूले देश में है जश्न। धोनी आईपीएल फिर से खेल सका। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।